से हमरे मानव अभी कि हमें सब कोई सिरसिता से सिरजन कर बाद मैं कहानी के नगपुरिया में इसलिए कहत हो क्योंकि हमरे कर धर्म पुरिया कर प्रेमी हमरे कर सब उराव मुंडा खड़िया खो संथाल जैसन सब प्रेमी परिवार मन है और हमार एक ही तो ध्येय रहेला कि हम कुछ भी कहूँ तो सब कोई समझे। मैं इसलिए आज कर जे कहनी है से के कहबत हो और हमें मन तन के एक दिन कर लो और मानव हमरे कि हमरे कर जे आज धर्म कंडो में जे फल प्रसाद चढ़ाई उ फल के हमरे कर धर्मेश आय के आहार करवाएं, ग्रहण करवाएं, सेवन करवाएं, स्वीकार करवाएं और ऐसा लेकिन हमें मन के एकदम तपस्या भाव में आपन आसन में नमस्कार जय धर्मेश मुद्रा में बैठ के कहनी के भी सुनो, आंख के बंद कर लो और बढ़िया से हमें अपन जीवन कर इस अध्याय में कहने के धारण करे कर कोशिश करो। खखड़ा कर लाता मानव कर जीवन इस धरती में जब मानव जन्म ले और बैठ गिले और पाप कर रास्ता में प्रत्येक लोग मने जाए लगले, धर्म जैसन डगर में कोई भी आदमी पतियाई नहीं लगले, सत्य कर आचरण करे छोड़ दिले, झूठ कर सहारा लेक लागले, ईश्वर भगवान माए बाप कर पीछा छोड़ के शैतान बेईमान लूट मार काट इन जैसन बुरी बलाई चीजों के पीछे दुनिया वाला लोग जब भागे लागले तो दयालु धर्मेश के भोग भुलक ओह भला ई धरती कर मनवा मने बेड़ाक डहर में पापी डहर में दोष लगे डहर में चले लायक है। ऐसा डहर में चलल से ईमन कर जे मरल बाद आत्मा के शांति मिले कर कुंडी राइज कहल जाहे वहाँ ये आत्मा नहीं पहुँचे पारी, आपन कुंडी में पुरखा संगे इमने नहीं मिले पारबे। ऐसा लेकिन ई काल के नाश कर देना चाहिए। ऐसा कह के दयालु धर्मेश इस धरती में वो अग्नि पर लेकर साथ में इस दुनिया के लय कर देवेला जी के हमने आज ककड़ा लाता कर रूप में दर्शन करीला। वो हमरे के बताएले काफी है कि वो दिन कर लोग मने जब पाप रास्ता में गिले खने धर्मेश इस धरती कर ऊपरे मानव के जे काल धैर रहे वो काल कर संगे सब दुनिया कर जीव जंतु के जलाए के नाश कर लग, लेकिन दयालु धर्मेश कर संगे जे माए रहे से मनवा के जानत रहे वो मुलुक खोपा में और आचरा उल्टा में 3 महीना 6 गो दिन कर बालक चीचा छोवा के अग्नि पर लय करे से पहले खतरा लाता में लेके लुकाए के राख दे रहलक। सृष्टि विसर्जन और सृष्टि सृजन कर स्थान हमरे खखरा लाता के मानीला और ई जग से फिर मानव मने सिरजले बढ़ले और फिर से नवा राइज कर धर्म राइज कर युग प्रारंभ होलक। ई राइज शुरू होलक हले मानव मने सुंदरता तरीका से जीवन के जिए लगले और जीते जीते खेती बाड़ी काम काज के जैसन अपन जीवन कर अध्याय में शुरू कर लें, लेकिन दुर्भाग्य कर समय ई जुग के कलजुग कर रूप में सिरजल गेलक सेले काल कर रूप में हमरे कर गुमला जिला कर पछुआरी क्षेत्र एरिया जे है सारू पहाड़ जे स्थान के जगह अननशील एक समस्या कर रूप में पैदा सेवे कर गज वहां पर सिरजलक। पूर्वज कर मुख से आजा दादू कर मुख से ई कहनी के हमें सुन ली कि उस सेवे कर गज बदरी सटेक लखे ऊंचाई एक हाथ कर नाप ले। आसमान ऊपरे नी ठेक रहे, इतना ऊंचा सेबेर कर गछ बैठ रहे। और से सेबेर कर ऊंचाई के देख के काल कर रूप में सोने गिधनी रूपे गिधनी सिरजलक और मनवा कर खेती बारे काम करे वाला हार जुआइत के उठाए के वो आकाश आसमान में सटल उतना ऊंचाई कर सेबेर कर गछ में खोता के डसलक। खोता के जब डसलक तो समय आगे बढ़ने के बाद वो चील वहां पर अंडा पारेला और अंडा पारने के बाद ओके घोरो करेला। घोरो करने के बाद एक जीव तैयार होने के चलते वहां से एक चील कर बच्चा पैदा होएला। चील अपन छोवा के पोसे के ले हमरे कर आयो बाबा पुरखा पछवाल मने डांड दोई में काम करत रहे। छुआ के बालक बालक छुआ के आपन छुआ, लेकिन चील सोने गिधनी रूपे गिधनी आकाश मार्ग से आसमान से उड़ते हुए आवत रहे और नोकीला नोकीला चोक चोक नौख से झपट रपट के my कर पीठ से कोइछा से सुताल बैठाल जगह से चीले झपट के उठाए के ले के अपन बालक चील छुआ कर पेट में मुंह में ऐसे बालक मनवा छुआ के चारा बनाए देत रहे। ऐसा कई दिन बीतलक और ई लखे काल के जब ऐसा होते देखलें तो मोर पूर्वज तोहरे सब बनकर पुरखा मने के बड़ा दुख कर बेड़ा पहुंचलक और ई मने आपन छुआ के आपन ही आंख से मृत्यु कर काल कर गाल में चील कर मुंह में पड़ते देख के सब कोई कल्पित बिलखेक लगल। आपन अपन पाया से अपन अपन जोर से जुलूम से एकता से बल से तमाम हथियार से बाण और विसार से मारे कर प्रयासरत कर लें, लेकिन मुदा ई लखे उ काल कर रूप में जे चील रहे से के केकरो से पार नहीं परालक और उके मारे के नहीं पारे के लागलाए। खने सब कोई ई लखे मुसीबत में फंस के कोई मुड़ धर के कांदत है, कोई छाती ठोकाई ठोकाई के बिलखत है कि हाय रे जे छुआ के जन्म देने के बाद लालन पालन हमरे मन भर नहीं करे पारले और उके मरते जीते ई आंख से हमरे उके चील कर गाल में होते देखली। हाय रे किस्मत, हाय रे किस्मत, कई कई के कपार पीठ छाती ठोकाए ठोकाए के गांव कर बहन माय भाई समाज कहाँ दिखलाई भे। ऐसा स्थिति देख के माना गांव में मुस्कान खुशी चैन आराम तमाम चीज कर दिशा दशा बिगड़ जाए। कई दिन से इकर निवारण के लिए सब बलशाली व्यक्ति मन उपाय करत हैं, लेकिन केकरो से ई पार ई समस्या कर उपाय नहीं बनत है। जैसा कि आज हमरे धर्म कुड़िया कर सन्मुख में दयालु धर्मेश के लिए सुंदर फल प्राकृतिक फूल कर भोग लगाए के उनकर कहनी के हमरे मन भरल आस्था और विश्वास कर सके सुने के लिए माने के लिए बैठी हमरे तो खुशी चैन से बैठी, लेकिन वो जगन जे बैठ रहे वो मनवा कर माए बाप जेकर बच्चा चील कर गाल में काल कर रूप में निवाला बन चुक रे, आहार चारा बन चुक रे, मुसीबत और चिंता से सब कर गला घुटत रहे, सख्त कर रूप में केकरो से एक आवाज नहीं निकलत रहे होई। ऐसा स्थिति में सब गवैया भैया बैठ के का लखे ई चील के हमरे मारब ई फाइट में विचार करत रहे, लेकिन केवे से केकरो से ई लखे अकलक कर पत्ती पार होवे के लिए उपाय दिमाग देह समाज में सूझ बूझ नहीं बुझाइला। तैसन कर बीच में कोई कांदत है और तो कोई कल्पत है और ई लखे कर बीच में हमेशा कोई चीजों के अगर हमरे चिंतन और मंथन करीला तो वो। घड़ी बेरा में एक माय कर अंतरात्मा से आवाज आवेला और वैसन बेरा में उ दयालु धर्मेश के पुकार करेला, ले हे धर्मे, ई धरती राइज में तो मुसीबत कर पहर में मनवा के खखड़ा लता में बचा ले और दुनिया के पुनः सुंदर फूल फल लगे तो मनवा से सिंगरा ले। लेकिन जीते खाते मनवा कर मौत आई उमर पूर के नी मरे पारत है, काल कर रूप में नवजात शिशु के आय के चील झपेट के ले जाते। हे घर में ई लखे अकलक मुसीबत कर बेरा से तोहे बेस बेरा लानबे, हमरे कर मौत के तोहे सुधराबे कि ऐसन अकलक भरा समस्या से तोहे हमरे के बाहरे निकलाबे। हे घर में नींद बरा और ई लेखा अकलक ती एमन बछा बा। ऐसन कह के माय ले बहिन ले भोग अलग होई और ई प्रस्ताव के, ई गोइठ के, ई बात के उ पंच भाई कर आगे कहलक। हले ई बात के सब कोई सुनला और सब कोई हाथ जोड़ के दयालु धर्मेश की ओर सब कोई गुहार चिल्लाए चिल्लाए के पुकार करे लायक है। मुसीबत कर समय में, एकता और विश्वास कर बेरा में मनवा मने विधाता के धर्मेश चालायो के जब जब पुकार करे ना, दयालु धर्मेश दुखिया व्यक्ति कर पुकार के सुनते हुए तख्त क्षण इस धरती में आवे के तैयारी करेला। धर्मेश इस बात के, मनवा कर मुसीबत के सुनने के बाद में उ तय करेला कि हाय, मनवा मने मुसीबत में फंस गेला है, मोके ई धरती में आवे पड़ी। लेकिन आते ही आते ढेर सारा धरती राइज में जे जहाँ है जन्म के पा है, उमन कर धरती राइज में मैं आए के ढेरों सारा चीज के मैं देखबू, परीक्षा लेबू कि मनवा मने केवल आपन मुसीबत में फंस जाए से घर मालिक के बुलाए ना, कि और समय मानव मने समाज में समस्या रहेला से घरी मानव एक मानव के लिए दूसरा मानव ले काम आवे ना कि नहीं। ई ढेर लखे प्रकार कर मैं ई धरती राइज में आबू और ई मनवा बनकर परीक्षा लेबू। ऐसन के सोच के धर्मेश बेस लखन चित्त चिकन चंदन नहीं होई के लिट्टी बीरी खसरा खुसरो घाव घोष थक्का फोड़ा होई ले है और इस धरती में गुमला जिला कर जे सारू पहाड़ कर जे तपस्थली क्षेत्र है, उस धरती राइज में हमरे का धर्मेश उतैर है। और आने के बाद में धर्मेश सबसे पहले 12 भाई लोधराम और 13 भाई जोधराम जे हमरे कर असुर समुदाय कर एक पलटन कर दल कर नाम के उमन कर महिला मने धर्मेश लिट्टी बीड़ी छतरी वहां पर पहुंचेला और वही मन से शुरू करेला। असुर समुदाय कर जे प्रारंभिक काल में इस दुनिया में वही मने सबसे पहले लोहा गढ़े कर काम की शुरू कर लें और उमने ही अपन जीविका पार्जन से कोड़ी, पैसला, टांगा, बैठी, हसुआ, ये तमाम चीज के उमने लोहा गैर के हमरे कर कम्हड़ औजार चीजों के उमने तैयार कर लें। तो ई चीज के लिए स्वयं उमन आत्मनिर्भर रहलें से असुर दल कर जे महिला मन रहलें, उमन ठीना जब दुखियारी रूप में, फका फोड़ा खसरा खुसरू कर रूप में धर्मेश पहुंचे, लिट्टी बीड़ी छतरी पहुंचे और उमन से एक हाजरी कही रे, निवेदन कही रे कि मोके पानी एक पस्ती देवा। तो ऐसे तो असुर भाई कर जे महिला मन रहले से मने कहे ना हूँ हीन छी थू, ऐसे घृणित भाव में उके हीन दोष दृष्टि में देख के उके तिरस्कार भावना से कहे ना कि नहीं नहीं, हमरे कर मरद मने स्वयं आत्मनिर्भर हैं, उन्होंने स्वयं पत्थर के गलाए के लोहा बनाए जाने ना, जिए झुकुर जे जरूरत कर समान है से के बनाए ना, लोहा, टांगा, बैसला, कोड़ी, तमाम चीज के ओमन निर्माण करे ना और से ले हमर पुरुष स्वयं ले बहादुर है। और जेकर पुरुष बहादुर है, सेकर पत्नी भी बड़ा बलशाली है। हमरे स्वयं आत्मनिर्भर अपने पर ही, दूसरा पर हमरे क्यों उपकार करब। ऐसा दुख भरल शब्द के आज धर्मेश अपन कान से सुनलक, हले भोग करेला, ओह भला सच्चे में दुनिया में जब मानव आए जाए ना, हले अपन बेस देह रहे, ओहे व्यक्ति कर चलती बलती ऐसा माने ना। मोय आइज ठोका फोड़ो खसा खुसरो होई के आलो, हले आइज मोय घवाए जाहो, मोर लखे दुनिया में कोई दुखियारी व्यक्ति है, ऐसा मन के लिए ई मानव मने कभी काम नहीं आवे ना। ऐसा कही के धर्मेश बड़ा दुख प्रकट करते हुए उठी प्यासे कुमलाले वो आगे की ओर बढ़लक और ठीक उनकर महिला मनकर पुरुष मने पहाड़ में पन्ना जे लोहा गढ़त रहे, वहां पर गिलक और उमन से निवेदन अने विनय करेला, आसरा करेला कि ये दादा, बाबा, भैया, मुके तोहरे काम ले नौकर राखबा का? तो असुर भाई मने भी कहे ना कि हूँ काम ना काज, दुश्मन खाए अनाज, गतर में माछी भनक भनक होवत है, बदबू आवत है, तो तोय भला का लखे कमाबे कि का अरहल काम के करबे? हम स्वयं ले लोहा करीला, स्वयं ले जिए भर कर काम करीला, एड़ी लुकत तक धोती पिंधीला, हम इनकर महिला मने भी एड़ी लुका तक लुगा पिंधेना, हमरे स्वयं पर आत्मनिर्भर ही, हमरे नौकर धांगर के फोन नहीं रखीला। ऐसा कही के घृणित भाव में, अपमान शब्द में, तिरस्कार भाव में, दुर्वचन शब्द में धर्मेश के अपमान कर ले, लिट्टी विधि खसरा खुसरू के विरोध कर ले। धर्मेश के ई बात भी तय हो गेल, महिला मन भी कम न खाए, पुरुष मन भी कम न खाए। दुखिया व्यक्ति दुनिया में अगर जे हो जा है, सेवन के दुनिया वाला देहधारी व्यक्ति कोई काम नहीं आवे ना, ओ धरती में मानव मने गड़बड़ाए जा है। ऐसा बात की तय करेगा और धीरे धीरे गांव की ओर फिर आगे बढ़ेगा। कहनी कर खंधा में, दंत कथा कर खीरी में, सारू पहाड़ कर वर्णन फागुन खीरी कर कहनी में, कहनी हमरे के बताते, आज भी हमरे समाज में जे माए कर पुरुष यानी जोड़ी फूट हो जाएला, समाज के बड़ा हीन दृष्टि से देखेला। गुनी बच्चों दंत कथा खीरी में रड़िया ही बुढ़िया, जेकर उम्र 60 साल से पार हो जाए चुके, आपन जीवन कर आत्मनिर्भर बनी बनियारी करके, दूसरे के घरे काम करके आपन जीवन के जियत रहे, ऊ गुनी माई की ओर, उकर बस्ती की ओर लिट्टी बीड़ी खसरा खुसरो जे धर्मेश है, वो गांव की ओर प्रवेश होते हुए घुसे लाई के जे गांव में जे घुनी माए रहत रहे, सेकर में बड़े बड़े महतो मझियस चलती और बनती वाला लोग मने रहे, उमन कर आगे भी जाए के आए दयालो जे धर्मेश नर लीला करत हैं, इस धरती में आए के वो निवेदन करत हैं कि तोहरे बड़े बड़े मझियस महतो, राजा, जिम्मेदार, चलती और बनती, क्या मुके तोहरे नौकर रखवा क्या? तो वो चलती बनती घर कर लोग मन में भी कहे ना कि तोय भला का कमावे, काया करथे, का नखे, देह कर साफ सुथरा नखे, का अरहाल काम के करवे हूं, कहीं के ऊपर घृणित भाव में अपमान करते हुए तिरस्कार करे ना। और इस तरह से दिन भर कर नेवरी विनती नौकर राखबा कहते कहते, वो खसरा खुसरू लिट्टी बीरी छतरी मानव से उम्मीद करते करते निराशापन आए जाए और दिन भर कर भूलते चलते कर समय सांझ होते खने तय कहिए कि मानो इस धरती में आए के शरीर ही नहीं, उनकर मन विचार भी महिलाए जाए। हाय भला, ई मानो दुखिया आदमी ले क्यों काम नहीं आवे ना। लेकिन एक शाम आइस पहुंचे जे गुनी माए रड़िया ही बुढ़िया दूसरा कर घर में बनी भूती करके अपने कर जीविका पार्जन के चलात रहे। सांझ कर बेरा आए, कोई नहीं रख लें। आए सांझ कर बेरा, फूल सुंदरी कर बेरा, काय संजत कर बेरा, लिप लिपाती सूर्यास्त होवते, वैसन बेरा में आए उस गुनी माए कर ईमानदार पूर्वक बनी करल कर चलते किस्मत जाएंगे और उकर दूरा में। भगवान कर भाग्य कर बेरा जाई के। शाम कर समय में दुनिया सुतेना, आए घोनी माय कर भाग्य जगाए के लिए खसरा खुसरू लिटी बीरी छतरी उनका दरवाजा में क्या कह रहे आए। मैं बड़ी गंभीरता से कहने की कहत हूँ, लेकिन शायद तोरे बड़ी शांत से कहने की सुना था। मैं दोनों से आसरा करूँ ना कि का हुई है, तो जवाब पड़े से भी बड़ा जंजकल भरी शब्दों में आना चाहिए। क्या मैं मुश्किल से कहने की कहत हूँ? नहीं। साल में एक ही दिन ये कहनी के हमरे कहिला। सारू पहाड़ में हमरे कार्यक्रम करीला, लेकिन वक्त छोटा पड़ेला, ये कहनी के हमरे कहे के नहीं पारीला। मोरा यो आबा भाई बहन मने, आज कर दिन ही एक साल कर ये अवसर कहनी के कहे और सुने ले समय आवेला। तो जखन बारी तोहरे बटकर आवी सेठी ना, उगर झट के गड़े के कहा के शब्दों में आवाज आना चाहिए। और आई जेनी आवाज कर बात तो दयालु धर्मेश ऊपरे से सुनने वाला नहीं है। नहीं है। तो से ले प्रसंग कर कहे ना नहीं, पहला प्रसंग कर खंडा में हमरे में प्रसंगी गीत के निकालो। क्या कही रहे कि धौला गिरी परे तानो धर्मे बाबा मनावरी हो जिया दान नंज के बाबा कया दान नाच के ओ हिरी झीरी खाड़े नो धर्मे बाबा मनोवरे निनिम एम ताज के बाबा निनिम खजर ताज के श्री सीता कक्रोगिला तानो मनोवरे निनिम बछा बचकी आयो हो निनिम बछा बाचकी सारू परेता सराहरा मान मैते धर्मेश हेते चालना बचकी आयो की। थोड़ा सा आवाज को उठावा। तो अगर तोहरे बट से बारी आई और नहीं चिल्लाबा, तो दयालु धर्मेश आज तोहरे कर चढ़ाल फल के स्वीकार करे ले शायद आवी जरूर, लेकिन देरी करी। हाँ। આવી। जल्दी આવી। जल्दी आवी। हाँ। और नहीं चिल्लावा तो चिल्ला तो। नहीं चिल्ला। चिल्ला। आए कहानी कर अंत प्रसंग में जे हमरे के बता थे कहनी, मैं के कहबो, अगर तोरे बढ़िया से सुनबा हले कहनी कल मूल भाव के तोहरे समझे के पारबा, और नहीं सुनबा शायद शरीर भर के ई जगन मड़ाहा और दिल दिमाग बाजार में घूमत होवी, तो सफल आइज कर कार्यक्रम शरीर से संपन्न नहीं हो पारी। कहानी कहाँ पहुंचे, बतावा? खुसरा खुसरा। एकर किस्मत जागत है। कौन गुड़िया कर? घुनी माय कर। जे घुनी माय बड़ा गुणकारी रहे। उ घुनी माय एक शरीरधारी रहे, लेकिन कहनी कहेला, दंत कथा कहेला कि शरीर भले मर गए, लेकिन घुनी रूप में जे घुनी माय रहे, आइजो ले नहीं मरे। उ घुनी, उ घुन अब भी सबकर बीच में चलत है। अब भी उ घुन कटर कटर काट के तो कटर कटर करके खाए देवत है, लेकिन ई काया के भी खाएला है नहीं। चला कहनी तो काया के भी खाते कहेला, लेकिन घुनी माय कर गुण लोहा के भी घुन खाए देलक, कहनी ही कहते। तो सेले थिथिगर से कहनी के सुनना है। केकर किस्मत जागले? जोड़ी फूट फूट जाल कर बाद में दुनिया अपमान करेला, लेकिन आज ईमानदारी कर कमाई कर रहे और मेरा भाग्य कर शाम बेरा जागलक और भगवान पहुंचलक केकर घरे? घुनी माय घरे। सवाल जवाब तो होबे करी। पूछत है, क्यों नहीं रख लाए? बतावा, केकरो से सम्मान दुलार चोन्हानी मिलेला हले रुस रुस रान हमरे कांदीला। भगवान भी रुस रुस रान रोए कर भाव में कहत हैं कि ने हर वेंगन मावियर का लेने चीनी लाए हमरे। उनकर रूप चिकन बन के नहीं आया है, नर रूप में लीला करे का है ने? नर लीला करत है वो। हमरे भी यहाँ नर लीला करे का है। जे अच्छा लीला करवा, ओकर अच्छा लीला हुई, जे बुरा लीला करवा, ओकर बुरा। सबको इस धरती में क्या करे का है? हमरे नर लीला करे का है। मानव जन्म के पाए के हमरे नर लीला करे के लगी ना आई। धर्मेश लिटी मेरी छतरी खसरा खुसरू नर लीला करत है। भगवान का रूप में आता है, हमरे जानती, लेकिन घाव घोस कर रूप में आ है से ले हमरे घवाहा फोकहा के कह के कोई दुनिया वाला ओकर मान सम्मान नहीं करत है। और तब कहत है, मुके कोई नहीं रखला। तोय नहीं रखबू ना कहबे। भले उ भी अपन बट से समस्या कहत है कि लाए कोनो लखे बनी भूति कर के एकला जीव के मैं पोसत हो, मैं तो के का लखे पोसबो? क्या बात होवत होवी, कैसन बात होवत होवी? अजब और गजब बात होवत है। कहेला कि तो बनी कर लेबे, जे बनी में मिली सके पकाबे, सिझाबे, खाबे, बाची हले मुके देबे। के कहलक ऐसन? मोर आयो अब भाई बहन बने धर्मेश तोर ऐसन है, क्यों देरी करला तोरे के माने के लिए? क्या देबा तोरे, बतावा क्या देबा? देवे एक बार बा क्या उके? वो कहत है क्या तोय खाए ले, तोय पी ले, तोय खुश रह ले, लेकिन बाची से के मुके देवे नी बाची। समझौता दोनों कर बीच में होलक। सांझ कर बेरा है, गुनी माय कर भाग गया जाई के भगवान कर गोड़ के धोई के घर भीतर कैर के पूरा पानी के छीटन कैर है। और चूल्हा काठी कैर के चेरी चढ़ालक और दिन एक मुट्ठी डालत रहे, लेकिन मोर भगवान जी आज गुनी कर घर में आए, इसलिए गुनी माए एक मुठा में एक ठो दाना और बढ़ाए के डालक। हले एक मुठा कर जे चेरी में भात पकत रहे हुए एक जीव के लिए होत रहे, लेकिन कह नहीं कर जे प्रासंगिक है वो कहेला एक मुट्ठी कर बात एक ईश्वर ले एक दाना हमर गुनी माए लगालक, हले एक चेरी हो गेलक। ऐसा अजीबो गरीब चीजों के जब गुनी माए देखेला तो चिंता कर दलदल में फंस जाएला और कहेला हाय मैं जे के राखलो से केकरो घर से चुराए के मोरनी देखे एक बेरा का लाइन के डाल दिलक का जे एक मुट्ठी कर लगाल चाउर एक चेरी हो गेलक। उ चुप ए मटे निकल के गांव कर लोगों की आगे जाए के पूछताछ करत है कि तो इनकर चेरी कर, तो इनकर बिसाली कर, तोहरे कर बासन कर, तोहरे कर बोरा कर चाउर के दिखा तो है का सही सलामत? तो सबे कहे ना सब सही सलामत है। घोनी माए जब आपन बुद्धि से विधाता कर लीला के नहीं समझे पारलक, हले चुपे मटे और खिसो तोरो अलग और घरे मटियालक और कहलक अजानाती है ने? आज भगवान है के आजी कहते मुनि माय के भगवान है आजी कहते। और अग्नि पर लेकर बाद दयालु धर्म में सिंदरा करे जाए रहे से आपने के भैया बहन के का को हुआ रहे? आजा को हुआ रहे। आजा और आजी। आप मैं के हिंदी शब्द में समझाबू हले बगरा समझबा। रोज कहते धर्मेश मोर बटे आजा आजा आजा, लेकिन हमरे ऊपर बटे जइला। उकर बटे ना आजा ना आजा कहेले संग है, हम इनकर संग है जे संग के हमरे साथी मानीला, उकर रंग में हमरे रंगे खोजीला। और धर्मेश का कहेला आजा, मैं तोर आजा को। आरू जब नरलीला अलग करेले हले हाँ उहे आजी कह। दोनों कर समझौता बड़ा मिठास की तरह होई है और सीझल पाकल के निकलाए के मन भर खाले, रात्रि विश्राम कर ले। लेकिन जब सुई थे, रात्रि बितात है, तो गांव में कांदे सुनाथे। के कांदत है? जेकर छुआ के चील झपट के खाए। तब उ का नींदई उठ के कहेला आजी ई का कांदे खके। तो उ सबके जानत है, वहे काम के करेली इस धरती में आए, लेकिन वो नरलीला जे करत है वो पूछत है का कलरव है, क्या कलप है, का ले लोग बिलखत हैं। तब उठ के दोनों जने ई बात के समझौता करत है कि मनवा कर जीवन में काल कर बेरा जाए जाहे, सेमेर गत समस्या कर रूप में बन जाए, जेकर ऊपरे मानव कर खर जुआइट के चील है खोता डिसाए दे और उकर में अंडा पारने के बाद घोरो करके जे चील कर छुआ तैयार होलक से कर चारा मानव छुआ के बनाए दे, से कर माए बाप मन सब कोई कांदत है। सेले इमने राइत के भी नहीं सुतत है, सेले इमने राइत के कल्पत है। तोहरे कैसन बुलावा धर्मेश के, तोहरे कैसन बुलावा, कहनी तो कहत है बुलाए हैं अले वो आ है, तोहरे कैसन बुलावा। आज मैं इसलिए कहलो एक फल तोहरे जिया था जाबा, लेकिन उके पाबा की नहीं, जने जाबा तने पाबा, वैसन रास्ता में जाबा। मैं ये कहत हो जे रास्ता में तोहरे चलबा उके नी पाबा, उ रास्ता में ना चलबा। साल भर कर सीजन में कमाबा, महीनों भर ले खाए ले नहीं होगी, लेकिन जे महीना और मेहनत कर रास्ता में दर में चलायो मिली, सदगुरु जीवन में अगुआ मिली, ई रास्ता में तोहरे चलबा। अन्यथा ये मानव शरीर के पावल हमरे कर व्यर्थ हो जाई। गुनी माए तो बिहान घर कही देबे रे, उमन नहीं कांदवाई, मैं उमन का रास्ता निकला के आए जाऊं। इसलिए बहुत कभी कभी मैं गाओ ना कांद ना।